दोस्तों अहिड़े क़िस्म जा सवाल बि पेपर में ऐं टेस्ट में अची वेंदा आहिनि ऐं मज़ा ईंदा आहिनि। ठीकु आहे दोस्तों, सवाल छा आहे 20% इंक्रीज़ थो थिए 20 छड़ो हिकिड़ो नंबर आहे 20 उहो इंक्रीज़ था कयूं 40% त ॿुधायो उहो नंबर छा थी वेंदो? नंबर छा थी वेंदो? या वरी 400 खे घटायूं त केतिरो था घटायूं? 2% था घटायूं त छा उहो नंबर छा थी वेंदो? इन क्वेश्चन खे कयूं 20 इंक्रीज़्ड बाय 40%। इंक्रीज़ जो मक़सदु त प्लस ई आहे ऐं डिक्रीज़ जो मक़सदु माइनस आहे। माना आंसर असां हिन में प्लस माइनस ई कंदासीं लास्ट में, पर 20 इंक्रीज़ बाय 40% यानी हाणे पहिरियां इहा ख़बर पए त 40% ऑफ 20 थींदो घणो आहे। ठीकु आहे, 40% ऑफ 20 माना हीउ जेको आहे पाण में हिननि कंदासीं परसेंटेज ऑफ नंबर। हमें पहिरियों नंबर परसेंटेज जो ईंदो, पोइ हीउ नंबर ईंदो, विच में ऑफ ईंदो। 2 ज़ीरो आहिनि, तव्हांखे ख़बर आहे 2 ज़ीरो कटिजी वेंदा, बाक़ी छा थींदो आहे 8 थी वेंदो। हाणे असुल नंबर कहिड़ो आहे 20 ऐं हीउ जवाबु 8 आयो आहे, प्लस कंदासीं। छो था प्लस कयूं दोस्तो? छो त इंक्रीज़ आहे। असांजो जवाबु छा अची वियो? 28 अची वियो। यानी कि 20 इंक्रीज़ थियो जॾहिं 40% त थी वियो 28। हाणे 400 जॾहिं डिक्रीज़ थींदो 2% त घणा थी वेंदो? पहिरीं ॻाल्हि त 2% ऑफ 400 थींदो घणो ख़बर त पए? 2% ऑफ 400 2 ज़ीरो हलिया विया, कुदरती हिते 8 था थियनि। हलो अगरि तव्हां चओ त हे त साॻियो ई थो थिए त हिनखे 4% करे छॾियो, कोई मसइलो न आहे। ठीकु आहे, त थी वेंदो 4% ऑफ 400, 2 ज़ीरो कैंसिल थी विया, 4 चौं 16 थी विया। हाणे डिक्रीज़ जो लफ़्ज़ यूज़ थियल आहे त यानी छा थींदो? माइनस थींदो। छा मां माइनस थींदो बेटा? माइनस थींदो 400 मां। 400 मां 16 माइनस करे छॾियो त घणा बचंदा? 10 माइनस कयो त 390 ऐं 5 ॿिया माइनस कयो त 385 ऐं 6 384 मुंहिंजे ख़्याल में। जेको बि आहे माइनस ॾिसी वठिजो, मेंटली थो कयां। जवाबु अची वियो। ठीकु आहे न? चवण जो मक़सदु इहो हुयो त अहिड़े क़िस्म जा सवाल बि ईंदा आहिनि ऐं उहे वाक़ई ईंदा आहिनि ऐं उन्हनि खे करण जो सफ़ा ईज़ी तरीक़ो इहो ई हूंदो आहे। ॿार सिर्फ़ु तरीक़ो न सम्झी सघंदा आहिनि त कयूं छा। ठीकु आहे, 40% पहिरियां ॻोल्हणी आहे उन नंबर जी, परसेंट ॻोल्हो नंबर जी, पोइ उन में हिन खे ॾिसी करे नाले खे प्लस या माइनस करणो आहे। ठीकु आहे, हिते वरी हीअ परसेंट ॻोल्हणी आहे हिन नंबर जी ऐं जेको जवाबु अचे उहो इन में ई प्लस या माइनस करणो आहे। पर डिक्रीज़ आहे त माइनस, इनक्रीज़ आहे त प्लस करणो आहे। उमेदु आहे तव्हांखे वीडियो सम्झ में आयो हूंदो।